आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे हा संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, एदे आज के दउरी ढिला गे हवे, अउ एक बार के पैर फेंका गे हवे, अउ ए दूसरइया पैर ह बाँचे हवे। ददा ह निकालही, मैं झर्रावत जहूँ, तहाँ फेर ददा ह पैरावट ऊपर चढ़ही, काबर कि पैरावट ह ऊँच होवत जात हे, त फेंकई म दिक्कत जथे, अउ जहाँ जमाए ल पड़ही, नहीं तो पानी घुसर जही भीतरी म। त ददा ह फेर ओला बनाही। अउ आज हमन गोरा झुरकी ले ला रहेन बड़े दाई वाले धान ट्रैक्टर म, तेल ला पैर बिछे रहेन। अउ हमर ह तो मतलब सिरा गे, जेन ला ट्रैक्टर म ला रहेन, लगभग दू तीन पैर होइस हे, अउ ओखरो ह दू तीन पैर होही। अउ दई पिंयर रंग के लुगरा अउ बीच बीच म खिरनाटी हे, तो पा हवे, ओही हरे ओखर। संगवारी हो, एदे फेर आज हमर घर रोटी बना के संजोरा चलत हे। भांचा मन सेना ला ढोवत हे टुक टुक के। एहर पउर के सेना बनावा ले, आज तो अभी शुरू नी करे हन। अउ एदे दाई हर पिसान ला सान के पतरी म ढांक के एदे का बोलथे, सेना ला, मतलब आगी ला ओखर ऊपर म लदकत हे। दाई ह रोटी ला कलथा डारे हवे। अउ एदे ममा दाई हर फेर आज गाड़ा कोचई ला जतनत हे, मतलब साफ करत हे। जेन ओखर खराब खराब भाग हे, तेला पुदगा ला, फुतका ला फेंकत जात हे। अउ एला आज साग रांधे बर नइ जतनत हे, काबर कि एला अभी एक जनी दीदी ह फोन लगा रहिस हे, हमर गाँव में एक जने पहुना आथे, तेखर हाथ म भेजवाबे करके। मोर सामान ला छोड़े ला आथे। हमर पैरा झर्रई फेंकई काम ह होगे हवे। अउ एदे ददा ह तरेलत हे। एक बार पहिली ऊपर ऊपर ला बहरिस हे पैरा ला। अउ मेहा तेनो का बोलथे, झर्रात रहेंव, तेला फेंकत रहेंव। अब तरेल रही तहाँ फिर बहरब, फिर ओखर बाद रास ला कुढ़ोबो, तहाँ फिर पंखा ला मढ़ा के ओखर जगह म लाइट ला चालू करके धुके ला शुरू करब। संगवारी हो, पंखा ला दे चालू कर डाले हन अउ थोड़ थोड़ धुके ला घलो शुरू कर डाले हन। संगवारी हो, धान ला धुकत रहेन अउ आधा लमरा रहेन, त हमला लग गे भूख। अउ का बोलथे, देखत हा, कल या परसों पीसे रहिसे सोसाइटी के लावल चना दार ला दाई ह पिसान, तेल ला कढ़ी बना हे अउ बड़खा टमाटर, मतलब पताल अउ आमा खोइला मिला के रांधे कढ़ी। अउ एहर रथिया के बाँचल ए, का बोलथे, डेढ़वा मछरी, छोटे-छोटे खीरा दाना कस हे, ध्यान से देखे त दिखथे। हमर आज के धान रास ह धुका गे हवे, अउ एतके कन होइस हे धुकाए के बाद, त एला ददा ह भरत जही घमेला म। एदे घमेला ह आ गे हवे, अउ मेहा डोहारत जहूँ, एक ठे अउ घमेला रही, त एक ठी ल ले जहूँ, त एक ठी म भरही, एक ठी ल भरही, त एक ठी ल ले जहूँ।